पापा, इब तो आप ठीक हो जाओ, इब तो आपके कहण पर मन्नै ब्याह भी कर लिया। हाँ बेटी, या मेरी आखिरी इच्छा थी कि तेरा ब्याह हो जाए, फिर भला ए मर जाऊं मैं। पापा, उल्टा मत ना बोलो। उल्टा कोनी बोलता बेटी, हर बाप की इच्छा हो है कि उसकी बेटी ब्याही जा, वो निफराम हो जा, न्यू कहा करे, बाप बेटी ने ब्याह के गंगा नहाया हो जाया करे। मैं मानू बेटी, अक तेरी इच्छा कोनी थी अक मैं ब्याह करूं, फिर के करूं, या मेरी मजबूरी थी। अर एक बात और कहूंगा बेटी, अक कदे भी दिमाग में या बात ना राखिए अक तेरा बटेऊ एक नौकर है। मेरी लाडो, मेरी लाज राख लिए। बाबू, आपने विश्वास कोनी के अपनी बेटी पे? मैं कदी जीवन में ऐसा काम कोनी करूं जिससे आपकी इज्जत पे कोई बात आवे। बाबू, इब हम भी बैठे हैं, चिंता करने की जरूरत कोनी तुमने। बेरा बेटा मन्नै अक मेरा सारा परिवार मेरे धोरै बैठा है, मैं चिंता क्यों करूंगा? वाए तो बात मैं कहूँ हूँ, अगर चिंता करोगे ना तो ज्यादा शरीर खराब होगा, ज्यादा बीमार होगे। और जितना सुख शांति तै रहोगे ना, जितना आराम तै रहोगे, भगवान का नाम लेओगे, उतना शरीर बढ़िया रहेगा। ठीक है। हाँ काका। हाँ। माड़ा मन ना करे, सारे काम सुथरे होण लाग रहे सैं, जद बीमारी आंदी जांदी सै, हो जाओगे ठीक। न्यू कह्या करे, बटेऊ है ना बटेऊ, बटेऊ चाहे बेचारा कुछ भी करता हो, अपनी छोरी ने तो पालेगा। इसने तो बढ़िया बटेऊ मिल गया, के दिक्कत सै? ना, ठीक है बेटा, कोई बात नहीं। काम में कोई शर्म थोड़ी ना हुआ बाबू, चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, काम तो काम हुआ, ठाली बैठ के तो कोना खांदा। अरे फिर एक बात और सै, मैं इब्बे तो कंपनी मैनेजर बनाऊंगा, मन्ने बहुत धक्के खाए सैं 10-10 हजार रुपया में। बेटा, मन्ने बस एक बात का डर सै, जो इज्जत उस बटेऊ ने इस घर में मिलनी थी, कदे वा ना मिले। बाबू, तुम चिंता मत ना करो, उसने इस घर में पूरा मान सम्मान मिलेगा और उसने इस घर में कदे भी किसी चीज की कमी महसूस ना होने दूं मैं। ठीक है बेटा, जाओ, कर लो आराम, चाय पानी बना लो। सुना है के? हाँ। मैं न्यू कहूँ था यार, चाल ना, कई दिन हो गए। फिर एक दो दिन और रुक जावांगे, बाबू दाऊ ठीक हो जा है, घूमण फिरण लाग जा है। यार, किम्मे कोनी हो रहा बाबू का, ढोंग करण लाग रहा वो। क्यों फालतू बोल्या करो, कोई आदमी ढोंग कर सका है के? वो तो बीमार पड़ा है, तमने ढोंग दिखा है। यार, मन्ने बेरा उसके मन में के चाल रहा है, तन्ने कोनी बेरा वो। के वो? बोलो आगे, बताओगे? कुछ ना, सुन, फिर न्यू करूँ, मैं चला जाऊँ, तू रह जी उरे। बीच में बात राख गे, वा बता दो के कहना चाहो हो। अरे कोई बात कोनी यार, बहुत सी बात हो इसी जो चुप रहने में फायदा हो, और बहुत सी बात इसी हो जो बतानी पड़े हैं, पर तन्ने के समझाऊँ मैं? चले तो जाइयो, मैं कोना रोकती थमने, पर मेरे तै या बात बताओ ना, अक थारे मन में के बात चाल रही है जो थम बताना भी चाहो हो और मन में भी छुपाना चाहो हो। मैं भी इस घर की सदस्य हूँ, मेरा भी हक बना है कुछ पूछण का। सुनीता, कुछ बात इसी होया करे जो अंधेरा में छुपी रहे ना तो सही रहे, क्योंकि अगर वे रोशनी में आ गई ना तो कई घर उजड़ जाया करे। सच्चाई, रोशनी, थम कहना के चाह रहे हो? क्यों बातां ने गोल गोल घुमाण लाग रहे हो? साफ साफ बता दो ना जो भी बात है। सुनीता, तन्ने मेरी कसम है, आज के बाद अगर तन्ने मैं किसे वचन में बांध्या या तन्ने मेरे ते या बात पूछने की कोशिश करी तो मेरा मरा मुंह देखेगी। मतलब या के बात होगी? बस बात या है, मैं जाऊँ हूँ, बाबू ने कह दिए ठीक सै, और चल बैग धर दे मेरा गाड़ी में, निकलने में लेट ना कर। तो आज ये कोई बात कोनी, 2 दिन की जगह ते 5 दिन लाग जाए। इसका दिमाग में क्या चल रहा है और कौन सी बात छुपाने लग रहा है मेरे ते? तन्ने एक बात का बेरा, यो ब्याह मैं भी कोनी करना चाहूँ था। ये अपने इमोशनल ड्रामे ना मेरे बाबू आगे करा कर, मेरे आगे नहीं। मन्ने तेरी सारी हकीकत का बेरा है। एक बात बताऊं तन्ने, तू पहले भी सोमबीर था और आज भी वही सोमबीर है जो मेरे घर में झाड़ू पोछा करया करता। आगी बात समझ में? और अगर तन्ने न्यू लागे ना कि मैं तन्ने एक्सेप्ट कर लूंगी पति के रूप में, तो तेरी गलतफहमी है, ठीक है? तू आज भी वही है मेरी नजरां में, सिर्फ एक नौकर। न्यू कह्या करै, समय के गेल सबकी इज्जत हो जाया करै, लेकिन मैं न्यू क्यों भूल गया कि एक नौकर हूँ मैं। अर नौकर की इज्जत कदे नहीं होया करे। तो समझ गया ना तू, हैं? जितनी बढ़िया तरीके ते इस बात ने समझ लेगा ना, उतना ही तेरे खातिर ठीक रहेगा। इब आड़े ते जा आड़े ते, खड़ा हो ले। तन्ने बेरा है, जिस दिन इस सच्चाई का बाबूजी ने बेरा पाटेगा, उस दिन उसका दिल पे के बीतेगी। वो मेरे पापा हैं, आगी बात समझ में तने? उनके गैल के होगा और के नहीं, वो मैं आप देख लूंगी। तने घणा उनके हिमायती बनने की कोई जरूरत ना है। बकवास करण लाग रहा है। जब मैं पैदा होया था ना, ना तो मन्ने नू बेरा कि मेरी माँ कौन थी, ना मन्ने नू बेरा कि मेरा बाप कौन था। जद मन्ने इस दुनिया में आँख खोली ना, तो मन्ने सबसे पहला चेहरा बाबूजी का देख्या था। उसने अपनाया, वो लाड प्यार दिया, जिसका हकदार शायद मैं नहीं था। उसने वो दर्जा दिया मेरे को, जो घर में एक बेटा का होया था। तेरी ये कहानी ना मैं पिछले 2 साल तो सुनने लाग रही हूँ, सुन गया? और मैं सुन सुन के पक गई हूँ इब। दिमाग खराब मत ना करा मेरा, जाके पड़ जा, सो जा और मन्ने भी सोण दे। मेरा बाप पागल बना लिया होगा तन्ने, मन्ने नहीं बना सकता, सुन गया? इब जा आड़े ते, इब के लेके मानेगा? और हाँ, तेरे और मेरे बीच में जो बात हुई है ना, वे इस कमरे तक सीमित रहनी चाहिए, ना तो मेरे ते बुरा कोई नहीं होगा। शकल का ना धकल का, करम फोड़ दिए मेरे। कड़े जाके मेरी किस्मत फूट गई, जो अड़े लाके बिठा दी मेरी किस्मत ने। के के सपने थे मेरे कि किसे राजकुमार गैल मेरा ब्याह होगा, पर एक नौकर के गैल जिंदगी बितानी पड़ेगी। मैंने यह बात कदे नहीं सोची थी। के करण लाग रही है? कुछ ना, रसोई में साफ सफाई लाग रही थी। के होया? कोई काम था? कुछ ना, देखूं के बनाना है, के नहीं शाम ने। बोल दे उस नौकर ते, वो ही बना लेगा। एक तो मुंह संभाल के बात कर ले, नौकर कोन्या वो। मेरे खातर तो नौकर है और वो ही रहेगा जीवन भर। सुधर जा, कुछ आनी जानी कोन्या अर्चना इन बातां में, ठीक है? जिंदगी तो मेरी खराब हुई है ना, तू तो यह बात कहेगी, क्योंकि तू तो आराम से सुख में है, तेरा पति तो मैनेजर है, नौकर तो मेरा है। तू दुखी है। सुख में हूँ मैं। और की चाहिए तने? सब कुछ मिलण लाग रहा है। अच्छा। रोटी ना मिलती तने? रोटी सबके में हो है के? हैं? देख, मैं तने बड़ी बाण के नाते समझाण लाग रही हूँ। जो हवेली में रहा करते ना, नोई इस घर में भी रह लिए। बस मैं तो तने नोई समझा के जाऊँ हूँ, क्योंकि मैं तड़के जाऊँ हूँ, अर इब तो तने अकेली ने संभालना है यो घर। सही है, तू तो अड़े ते हाथ से झलका के चली जाइए आराम से अपनी गाड़ी में बैठ के, तेरा पति, तेरे बच्चे, है ना, तेरी दुनियादारी, और मैं अड़े मरूं उस नौकर गेले, है ना? तन्ने जिम्मेदारी कित निभाई फिर? मन्ने तो अपनी जिम्मेदारी निभा दी, और तन्ने तो बेरा भी कोना कि हम कौन से दुख तकलीफां में तै गुजरे हाँ, के के दुख तकलीफ देखे हाँ हमने। जब तू छोटी सी थी, बाबू का गैल्या मैं कमाई हूँ खड़ी, तन्ने के बेरा रातां की नींद खोई है हमने। तो मन्ने क्यों ज्ञान दे है फिर, क्यों बताण लाग रही है? तो तू ही पूछण लाग रही है ना। ज्ञान तो तू ही देवे है तेरे पति ने, नू कर ले, नू कर ले। भाई क्यों कर लूं मैं? मेरी नजरां में वो नौकर था, नौकर ही रहेगा। ठीक है, ज्ञान मत ना देवे मने। अर्चना, मेरी बात तू समझ, कोई सा माँ बाप को ना क्यों? जब पापा उस गेल मेरा ब्याह करे था, जब तने एक बार भी उससे मना ना करी, जब ना बोली तू एक बार भी। बापू ने भी तो कुछ सोच रखा होगा ना। देख बेबे, पूरी बात तो सुन ले मेरी। बाबू ने कुछ न कुछ तो सोचा ही होगा ना तेरे बारे में, तो सोमबीर गेल ब्याह करया है। अर इस दुनिया में कोई सा माँ बाप कोनी जो अपनी औलाद का बुरा सोचेगा। बहुत बढ़िया सोचा है, तन्ने भी बढ़िया सोचा है और बाबू ने भी बढ़िया सोचा है, है ना? तम दोनों ने सिर्फ वा चीज सोची जो तमने ठीक लगी। मेरी जिंदगी बर्बाद होने लग रही है, मेरा उस गेला मैच है कि नहीं है, किसी ने देखा, किसी ने सोची उस बारे में? नहीं ना। बाबू सोचण लाग रहा रे। अरे और भी ऑप्शन थे मेरे धोरे, और भी ऑप्शन थे, और किसी गेला भी मेरा ब्याह कराया जा सके था, यो ही मिला के? अरे इसा के देख लिया इसमें जो और किसी में ना दिखा? और एक बात बता, चल तू नहीं बोल सके थी, जीजा तो बोल सके था। सबने मैं ही समझूं के? कोई मन्ने समझणिया है इस दुनिया में? मन्ने तो नू लगे मैं इस दुनिया में एकली हूँ, मेरा कोई कोनी इस दुनिया में। तू इसी माड़ी बात क्यों करण लाग रही है? क्यों कोना? मैं रही, बाबू रहा। जिसने प्यार की कमी महसूस होती हो ना, उसने न्यू ही लागे कि वो एकला है। तू नहीं समझेगी इस दर्द ने, क्योंकि तन्ने भरपूर प्यार मिल रहा है जीजा धोरे। इसी कोई बात कोना। चल छोड़ इन बातां ने। तो मेरी बात तो सुन ले पूरी तू। बोल। मन्ने नू इग्नोर करण लाग रही है। देख, मैं तन्ने लास्ट में यही समझाण की कोशिश करूंगी कि सोमबीर ते ऐसा कुछ मत कह दिए जिसकी वजह तै उसका दिल पर कुछ। समझ गई मैं। मैं ऐसा उसने कुछ कोनी कहूँ जिसते उसके दिल ने ठेस पहुंचे। और पर वो इस घर ने छोड़ के चला जा कभी। कि मैं कोनी कहूँ, ठीक है, हो गया विश्वास? तो एक तो ना तू बार बार ये नौकर नौकर मत बोल्या कर उसने। अरे उसने भी तो बुरा लागता होगा, वो भी इंसान है। सही है। इस घर में किसने बुरा लागे है? वो सबने चिंता है सारी बातां की। एक बात कि मैं उसने बार बार नौकर कहूँ। मेरी जिंदगी गैल के होण लाग रहा है, या बात ना दिखती। क्यों ना समझते? तो बार बार में यही बात क्यों बोल्या करे? अर देख, आज दुख है ना, तो कल ना सुख भी आओगा। और दूसरी बात और बता दूं तन्ने, बार बार में सुना ना, तू नौकर नौकर कह के ना बोल्या कर, मन्ने बुरा लागे है। ए, ठीक सै देवी माँ, ठीक है, तेरी बात मान गई मैं। आज पाछे नौकर नहीं, मेरा पति देव है वो। इब खुश? हाँ, खुश हूँ। पति देव तो सही, और वो कहा करे कि पति देव तो सुख दुख के साथी होया करे, जो हर सुख दुख में तेरा गैल खड़ा पाओगा वो। अच्छा, ठीक सै मेरी माँ, इब तेरी बस निकल जाएगी और आराम ते ओढ़ के ढक के जाइए, कदे तन्ने ठंड लग जा, फिर जीजा नू कह देगा, "मेरी साली ने बीमार करके भेज दी।" चल, तन्ने छोड़ के आऊं? मेरे गैल बात करे ना, नू तो सोमबीर गैल भी बात कर लिया कर। यार, जिद मत करे मेरे गैल, कह दी ना मैं कोशिश करूंगी। ठीक है, चल आई। मन्ने भरोसा तेरे पर। चाय पी के जाएगी? ना, ना, शाम में चली जाऊंगी। अच्छा। बेबे, ठीक ठाक पहुंच गई ना? अच्छा, चल ठीक सै। मन्ने भी तेरी चिंता हो रही थी। ना, आड़े सारे ठीक सैं। ठीक है फिर। अर्चना। करूँ हूँ मैं। हाँ जी भाभी, बोलिए। अरे, आप तो वही हो ना जो मैंने कॉलेज में मिले थे उस दिन? मैंने उस दिन देखा था आपको कॉलेज में। अच्छा, मोनिका भाभी। पहचाना? हाँ। हाँ, पहचान लिया। पहचान लिया? कैसे हो? मैं ठीक हूँ, आप बताओ। बस, आप बताओ, आप यहाँ कैसे? यो घर है मेरा। अरे यार, ये घर कैसे? पहले तो कैसे फ्लैट में रहती थी, अब कैसे रहती है? बस भाभी, समय का हेर फेर ऐसा हो गया कि आज या नौबत आ गई, उड़े ते मैं अड़े रहण लग गई। इन बातों को छोड़ो अर्चना, ऐसे कैसे हालात हो गए आपके यार? बस भाभी, वक्त ने ऐसी चोट मारी कि आज हम अड़े रहण लाग रहे हैं। पापा का करोड़ों का व्यापार था, सारा बिजनेस डूब गया और मेरे पापा रहे खुददार। अपने बिजनेस ने बचाण खातिर उन्होंने पूरे जोर लगाए, ऐसी बात नहीं है। भाभी, मेरा बाबू एक खुददार इंसान है और अपनी इज्जत बचाण खातिर मेरा बाबू अपनी जान भी दे सके है। एक दिन म्हारी फैक्ट्री में बहुत बड़ा घाटा हो गया और म्हारे पे बहुत सारा कर्जा हो गया और मेरे बाबू ने वो कर्जा उतारण खातिर सब किमे बेच दिया और इतने वा हवेली भी बेच दी जो 300 एकड़ में बन रही थी, जिसमें मेरा जन्म हुआ था। वे सारे फार्म हाउस और तो और वे सारे शेयर भी बेच दिए जो पापा ने खरीद रखे थे। वक्त ने ऐसी चोट मारी है भाभी। अच्छा यार अर्चना, इतना माड़ा होया? लेकिन भाभी, हमने जीना नहीं छोड़ा। कोई बात ना, फिर ते मेहनत करांगे, फिर ते वो मुकाम हासिल करांगे। कोई बात ना, करांगे फिर ते कोशिश। अर्चना, टेंशन नहीं ला, उसके घर देर है, अंधेर नहीं। तू अपना कर्म कर, फल की चिंता ना कर। ठीक कहो हो भाभी आप। भगवान दिया करे ना, जो छप्पड़ पाड़ के दिया करे। जी। आ जाओ, चाय पी के चल जाइए। बस अर्चना, फिर पीऊंगी, कोई टाइम कोनी। 2 मिनट लगेंगे। ना, ना, बस इब तो मैं जाऊँ, फिर कोई टाइम मिलेगा, फिर पीऊंगी, ठीक है? ठीक है भाभी। ठीक है। मन्ने एक बात बता, तन्ने जो काम कह्या, मन्ने वो पूरा करया ना, बस तो। अरे इबे के है, देखता जा, आगे को इनके लिए होगा के। अरे मैं न्यू सोचूं हूँ, यो मकान सै ने, इस तै भी काढ के छोड़ूंगा। अरे वे छह फाइल है ने, इनती बर्बाद करण खातर तेरे धोरै भेजी थी। बस, इब तो कुछ दिन की बात और है। ये झुग्गी में और आपां महल में। बस, अपने 16 दिन आ लिए। इबे तो फिल्म का ट्रेलर आया है, पिक्चर तो आणी बाकी है। इबे तो चिड़िया ने जन्म लिया है, उड़ना इबे बाकी है। मन्ने मेरे चाचा के पीले बाट करने हैं। हाँ। अब मिला हूँ थोड़ी देर में। चाचा, थम आराम कर। अरे चाचा तो ठीक सै, तू के कर रहा है? मन्ने के कर दिया? किमे कोनी करया तन्ने? किमे भी कोनी करया तन्ने? हैं? शर्म आई थोड़ी बहुत? हाँ? सच? मन्ने आस्तीन का सांप पाल राख्या था के? अरे मन्ने के बेरा मेरे घर में ही डाल के पैदा हो रहे हैं। हैं? और बाबू, क्यां तै मारण लग रहा है भाई के? बेटा, तन्ने कोनी बेरा, यो भाई कोनी, इसते दुश्मन अच्छे। यो न्यू कह है, मन्ने चाचे के पीले बाट करने हैं, और वो छह फाइल। हैं? तू के सोचा, मन्ने सुण्या कोनी किमे? मन्ने तेरी रग रग तै वाकिफ हो गया रे दुश्मन। हैं? बस, बस, बस। बस, रुक जा। आपकी तबीयत डाउन है। मेरी तबीयत डाउन करनी ये है। हाथ ने डाट के बोले ना, तू अड़े के है? और मन्ने न्यू बता चाचा, भूल गया वो दिन? मन्ने तेरे पे 5 लाख रुपए मांगे थे, ओनली 5 लाख। मैं तेरा बाहरणा आगे कुत्ता की ढाल गिड़गिड़ा के मर गया, लेकिन तन्ने 5 लाख रुपए ना दिए। तो तन्ने 5 लाख रुपए नहीं मिले तो फिर तू न्यू करेगा के? अर्चना। उंगली ने नीचे कर ले, हाथ ने तोड़ दूंगी, समझ में आ रही है? अर तू 5 लाख की बात करे, तू 5 रुपया का भी माणस कोनी। अरे तेरे तो दुश्मन अच्छे। बस। हाथ नीचे। उस्से दिन की रड़क आड़े बैठ रही थी। एक बात बताऊं बेटा, जब तू मेरा भाई का छोरा नहीं होंदा ना, तो तन्ने थाना दे दूं और तेरी वो काला माटी करूं है जो ना होया करे है। अर चाचा, जै तू मेरा सागी चाचा ना होंदा ना, तो तू बेरा कोनी कड़े पावे। तन्ने तो किमे पावे, पावे। अर्चना। तेरी इतनी हिम्मत होगी कि मेरे बाप तै न्यू बात करेगा? तेरा तो बाप है। चला जा अड़े तै। बता दी है तेरे ते। उरे तै लिकड़ जा, ना तो जान तै हाथ धो देगा। आज छो इतना उठ रहा है, अगर तन्ने काट के दाब दूं ना, वो भी थोड़ा रहेगा। यो छो उस दिन मेरे भी उठ्या था। तेरे छो कोनी उठ्या, तू गंदा है और तेरे दिमाग में गंदगी पैदा हुई थी उस दिन। और के कहे है, अगर तेरे रुपये कोनी दिए? अरे रुपये तो मन्ने तेरे तै न्यू कोनी दिए, तू जुए में जितावे। मेरा भाई मन्ने खुद नाट गया था, अक कामिन ने रुपये ना दे दिए तू। इबे तो वे कोठी अर वो फैक्ट्री वे बिके हैं, इबे बेरा कोन्या के के बिकेगा। जान तै मार दूंगा, जा मेरी पत्नी कानी आंख भी लगाई है तो। सोमबीर। वो मेरी जिंदगी है और उससे दूर रहिए। सोमबीर, छोड़ दे। नौकर, लिकड़ जा, कुत्ता। गंदा आदमी। बेरा नी कौन सी मनहूस घड़ी थी। जो ठीक सो ना? चलो भीतर ले चलो पापा ने, चलो। चले जाओ रे, धक्के देखण लाग रहे हैं। ओहो भाभी, एक नंबर का सिम रखा है। अरे वाह, अच्छा लगा आपको? हाँ। ठीक है। एक के दिन में सिल दिया? हाँ, एक दिन में क्या, 3 घंटे में सिल दिया। अरे वाह, न्यू करियो, मन्ने भी सिखा दो सिलाई। आवेगी तो सिखाऊंगी, नहीं आएगी कैसे सिखाऊंगी? ठीक सै, काल ते आऊंगी 11 बजे करेक्ट। हाँ, पक्का। अर्चना, एक बात पूछूं, बुरा तो नहीं मानोगी? हाँ भाभी, पूछो, बुरा क्यां ते मानूंगी मैं? तेरा पति क्या करता है? मेरा पति? मेरा पति करता है इस घर के झाड़ू, पोछा, बर्तन। मेरा मतलब है, घर की देखभाल करता है वो। अर्चना, मैंने उसको ऐसी जगह देखा था जहाँ नहीं देखना चाहिए। मतलब? हाँ। चलो छोड़ो भाभी, वो कहाँ आता है, कहाँ जाता है, उस बात से मुझे सच में कोई मतलब नहीं और ना ही कोई इंटरेस्ट है। तो वो कहीं भी आए, कहीं जाए, मुझे कोई परेशानी नहीं है। और आप भी छोड़ो, छोड़ो ना उसको, कोई बात नहीं। अच्छा, कल 11 बजे चलोगे ना? हाँ यार, मैं चलूंगी पक्का। ठीक है, आओ चलो। चलो। आ गए थाम दोनों? आ गए भाई सोमबीर। सोमबीर, तेरे एक बात याद है, तुझे इस घर में क्यों भेजा गया? और तेरा के मकसद था और किस काम खातर तू यहाँ आया था? सोमबीर, याद कर वे दिन जब तन्ने भूख लगे थी, तुझे रोटी किसने खिलाई थी? और कौन तेरे साथ दिन रात खड़ा था? भाई सोमबीर, तू अपना मकसद भूलता जान लग रहा। याद कर, जब तेरे आंसू टपके थे, किसने साफ किए थे? मैं कुछ कोनी भूल्या, मेरा सब याद है कि किसने बुरा टाइम में मेरा साथ दिया था, अर किसने बुरा टाइम में मेरा हाथ छोड़्या। सारी बात याद है यार। बेरा कोनी, मैं इस घर में आया तो जरूर हूँ, मेरे मकसद भी याद है कि मन्ने करणा के है, लेकिन मैं एक चीज भूल गया यार। वो कौन सी बात है भाई? वो या बात है कि मैं उसने मार नहीं पा रहा। क्यों? पता नहीं क्यों, जद भी मैं उसने मारण जाऊँ हूँ, मेरा यो दिल जोर जोर तै धड़कण लाग। सोमबीर, मन्ने नू लाग्या है, तू ना आशिकी में पड़ गया। सोमबीर, तन्ने प्यार हो गया भाई, प्यार। सोमबीर भाई, इश्क वो दलदल है, जो उसमें एक बार कोई धंस गया ना, उसतै कोई बाहर नहीं आ सकता। और जो तन्ने प्यार होया ना, तो भाई काम खराब हो जाएगा। यार, मेरा समझ में या बात तो कोनी आ रही कि मन्ने उस तै प्यार क्यूकर हो सकै है। यार, मैं तो उसने मारण आया था, अर धीरे धीरे करके वा मेरा दिल पर काबू करण लाग रही। तो भाई, तन्ने समझना पड़ेगा, अब तू देख कैसो करना है, अपने टारगेट रख, अपने फोकस पे, जो तन्ने करना है और जो तू करण ही आया था। तू टेंशन ना ले, बॉस ने जाके कह दिए कि शेर फिर तो लौटेगा उन्हें रास्ते पर अपनी बादशाही साबित करने खातर, लेकिन मन्ने कुछ टाइम चाहिए। सोमबीर, कितना टाइम चाहिए मेरे भाई? तू वे दिन याद कर जिन हालातों से तू निकल के आया है और तेरे को यहाँ पे भेजा गया था। भूल गया वे दिन? मन्ने सब याद है, और मेरे तै याद दुआ के ना, तू मेरा दिमाग खराब ना करे। तेरे तै इतनी बात समझा दी कि थारा काम हो जाओगा तो मेरे धोरै बार बार ना आया करो। और जब मेरे परिवार में बेरा पाट गया ना, तो दिक्कत हो जाएगी। वाह शेर, शेर, आशिकी, मोहब्बत, रिश्तेदार, घर, परिवार। वाह शेर। सोमबीर, तू भूल गया, तू शेर तो है पर सर्कस वाला, जो दूसरों के इशारे पे नाचता है। सोमबीर, म्हारी तो चल जाएगी, हम तो दोस्त हैं। और जो बॉस ने इस बात का पता लग गया ना, तो देख तेरी गेल के होएगा। सोमबीर, याद रख, हम दुख में तेरे साथ थे, और आज तूने मेरे गिरवान पकड़ा भाई। जाओ। जा रहे हैं, पर अपना जो वादा किया था ना, वो पूरा करके दिखा, मैं मान लूंगा तू शेर था, शेर है और शेर रहेगा। मार, मार, मार ना, इब के हो गया? हाथ क्यां तै रुक गए तेरे? मार ना मन्ने, के हो गया इब? अरे घटिया इंसान, नीच किते का तू। एहसान फरामोश, प्यार करण लागी थी मैं तन्ने, जब मेरी आंखां में प्यार, लेकिन छी, तू उस प्यार के काबिल ही नहीं है। सच कही है, गंदी नाली का कीड़ा सिर्फ गंदी नाली में रह के खुश है और किते नहीं। तन्ने मैं जान तै मार दूंगा। इस घर में मैं बेरा क्यों आया था? कौन हूं मैं? तन्ने इस बात का बेरा है? कोनी बेरा। अर जो कि मन्ने आज लग बताई भी नहीं। तू इस घर में को ल्याई मन्ने, अर ना तेरा बाप लेके आया मन्ने इस घर में। मन्ने ल्याया इस घर में मेरा मकसद, जिस मकसद ने पूरा करण खातर मैं किसे भी हद पहुंच जाया करूं, लेकिन मन्ने इस घर में आया पाछे एहसास होया कि परिवार के चीज हो है, अपने के चीज हो है, और उनका प्यार के चीज हो है। बस इसे वजह तै तू आज लग जिंदा है, नहीं तो 1 मिनट लागदी मन्ने तेरी जान हलक में तै काढ़ सकूं। हट! अगर मैं तेरे ते प्यार नहीं करती ना, तो मैं भी तन्ने जहर दे सकूं थी। आगी बात समझ में? एक नहीं, हजार ऑप्शन थे मेरे धोरे भी, पर अफसोस, मन्ने तेरे ते यो प्यार हो गया, जिसके खातर मैं मजबूर हूँ, मजबूर। प्यार, इश्क, मोहब्बत, प्रेम, लव, जितने सुंदर नाम हैं, उन तै भी सुंदर है इनका एहसास। और तन्ने इस बात की नॉलेज 100 जन्म ले लेगी ना, जद भी नहीं बेरा पटेगी। और तन्ने के लागे है, तेरा और मेरा ब्याह बस नुए हो गया? तेरा बाप बीमार था उस दिन? बीमार नहीं था। तेरा ब्याह किसे गेल्यां हो ही नहीं सकता, इस बात का डर था उसके भीतरले में। क्यों? के कमी है ऐसी मेरे में? के कमी है मेरी ऐसे? कमी? कमी बताऊं तन्ने? कमी तेरे में या है कि तू जिंदगी भर, के जिंदगी भर? जिंदगी भर कदे भी संपूर्ण औरत नहीं बन सकती। यानी कि तू कदे भी बालक ना जन्म नहीं दे सकती, जिंदगी भर माँ नहीं बन सकती। मतलब मैं औरत के नाम पे सिर्फ एक कलंक हूँ? सोमबीर, बता मन्ने। जो कुछ भी है तू, उसका तो मन्ने बेरा नहीं, लेकिन मन्ने इतना बेरा है कि तेरे बाप ने मेरे गेल्यां एक सौदा करया था, जिसमें तेरे बाप ने मेरे पर वादा लिया था कि या बात मैं तन्ने जिंदगी भर ना बताऊं। जितनी भी कमी है, वे सारी कमी मैं खुद की बताऊं, क्योंकि बाप है ना वो, बाप का दिल है ना वो। एक बाप का दिल कदे भी अपनी औलाद खातर गलत नहीं सोच सकता, लेकिन तू भी उसकी बेटी है। तन्ने कदे भी आज तक मेरी इज्जत करी? कोनी करी। कदे भी आज लग मैं अपना पति मान्या? कोनी मान्या। कदे भी एहसास होया कि यो इंसान मेरे तै प्यार करा, मोहब्बत करा, लव करा कि नहीं करा? लेकिन तन्ने कदे भी एहसास कोनी होया। एहसास होया तो मन्ने होया, जद उनने मेरे तै या बात बताई कि तेरे घर आली तेरे बारे में ये चुगली करदी हांडै, तो मन्ने प्यार, मोहब्बत, लव, इन सब पर तो भरोसा उठ गया था, इंसानियत पर भरोसा उठ गया था मेरा। मैं समझण लग गया था। कोनी। अरे बस, पीसा मायने रखे है। जिस इंसान धोरे पीसा, धन, माया, रोकड़ा है ना, वो है इस दुनिया का असली बादशाह, वो है इस दुनिया पर राज करने वाला एक असली मालिक। इस दुनिया में ना तो भगवान है, ना कोई और है, सिर्फ भगवान है तो पीसा। अगर मैं पीसा कमाना होंदा ना तो बहुत से तरीके थे। अगर तू मारनी होंदी तो बहुत सी मिनट थी, बहुत से घंटे थे, बहुत सी सेकंड थी, तन्ने मैं मार देंदा। लेकिन यो दिल है, अरे बड़ा कमीना है यो। ना, सोमबीर, जब भाई पापा पे हाथ ठाओ था ना, और तन्ने या बात कही कि तन्ने मेरी बीबी खातर ये शब्द बोले और तन्ने उसका गला पकड़या, मन्ने तेरे पे उसे वक्त प्यार हो गया था, पर मेरे में इतनी हिम्मत नहीं थी। देख मन्ने सोमबीर, कि मैं तेरे आगे अपने दिल की बात रख सकूं, और मैं अपनी गलती धीरे धीरे सुधारण की कोशिश करण लाग रही थी कि एक दिन मैं सुधर जाऊंगी और तेरे इस दिल में अपनी जगह बना लूंगी। लेकिन मन्ने क्या बेरा था कि मेरी किस्मत इतनी फूटी हुई है। इब मैं तेरे लायक भी कोनी, और ना मैं तेरे ते नू कहूंगी कि तू मेरे खातिर अड़े रुक। मैं तेरे आगे हाथ जोड़ के आ बात कहूंगी कि तू अड़े ते चला जा, अपनी नई जिंदगी बसा, अपना परिवार बसा, जो औरत तने एक बच्चा दे सके। मैं तो एक औरत के नाम पे कलंक हूँ सोमबीर, बस सिर्फ एक कलंक और कुछ नहीं। तन्ने बेरा प्यार में के चीज होया करे? प्यार में होया करे है कि एक दूसरे खातर कितने हैं पल, कितने अपने और कितने सपने छोड़ने पड़या करें। प्यार उसने बोल्या करें हैं, जो कोई इंसान दूसरे इंसान तै करे ना, तो उसकी खातर जिंदगी और मौत का कोई खेल होगा ना, तो वो भी खेल ले। प्यार उसने कह्या करें कि सामी आला किसी चीज का प्यासा है, उसने किसी चीज की जरूरत है, तो वो बिना कहे मान ले, बिना कहे समझ जा कि इसने किस चीज की जरूरत है। मन्ने तेरी वा जरूरत समझी। मन्ने कदे भी तेरे तै बालक की चाहत नहीं करी। माफ कर दे मन्ने। सोमबीर, माफ कर दे। तन्ने बेरा है, मैं तेरे तै दिल तै प्यार करूँ हूँ, लेकिन अपने दोनों के रिश्ते में जमीन आसमान का फर्क है। ये हाथ बेरा कोनी कितने खूनां तै रंग रहे हैं। ना। और जो मेरे पाछा है ना, मैं नहीं चाहता कि तू उनकी नजरां में आवे। सोमबीर, आज से एक नई जिंदगी की शुरुआत करें। चाल, अड़े तै किते बहुत दूर चले जावांगे। बोल, मंजूर है? इसा कोनी हो सके यार, मैं चाहूँ ना तो भी इसा कोनी कर पाऊँ, क्योंकि मन्ने बेरा है जो मेरे पीछे है ना, वे आपां ने पाताल तक भी टोह ल्यावेंगे। अर मैं नहीं चाहता कि मेरी वजह तै किसे भी निर्दोष की जान जावे। लेकिन हाँ, इतना जरूर कहूँगा, मन्ने आज लग जितने भी मारे हैं, जिनका भी कत्ल करया है, वे बेकसूर थे। आज तू एक बेकसूर ने और मारण जा रहा है। अगर तू मेरा नहीं होया ना, मैं अड़े ते कूद के अपनी जान दे दूंगी। देख ले, मैं या मेरी मौत। मैं तन्ने जिंदगी भर छोड़ के कोन जाऊँ, हमेशा तेरा साथ निभाऊंगा। जिस मोड़ पर भी तन्ने मेरी जरूरत होगी, मैं उस मोड़ पर तेरे सामने खड़ा पाऊंगा। हाँ, लेकिन इस बात का मेरे अर तेरे सिवा ना तो बाबू ने बेरा पड़ना चाहिए, ना सुनीता ने अर ना विक्की ने। जितने भी किस्से हैं, मैं अपने आप संभाल लूंगा। तन्ने मैं माफ कर दी ना? मन्ने तो कदे तेरे तै नाराजगी जताई है कोनी यार। मन्ने तो कदे न्यू चाह्या है कोनी कि तू मेरी दुश्मन है। अगर चाहंदा तो बहुत कुछ कर सकूं था। बाकी सोवै ना, बाबू आ जाएगा, घर की ओर आ जाएंगे तो के सोचेंगे? आजा, नीचे चल। बेटी, मन्ने बेरा था, अक जो कुछ भी मैं करण लाग रहा हूँ, किते न किते मैं गलत हूँ। फिर मन्ने इस बात का विश्वास है, अक जो कुछ मन्ने करे है ना, सही हूँ किते न किते। यो बटेऊ तन्ने अपना आप संभाल लेगा, संभाल लेगा तन्ने।